मेरी मेहरबानी। और मैं गलियों का राजा, तू महलों की रानी, मैं गलियों का राजा। बड़े शर्म की बात है घंटोली भैया, कि बाबा और नाती आपस में इन बातों को भी कर लेते हैं तरौली में ये। क्यों बेटा भूरा? होती भैया, ऐसे काम नहीं चलेगा कि बाबा और नाती आपस में लेवे देवे की बात बतला रहे हैं। अब सुनो भैया, दो लाइन में जवाब होगा इनकी बात का। कि जब देखी बाबा की हालत तो दुख दर्द अब सहने लगा। कि जब देखी बाबा की हालत तो दुख दर्द सब सहने लगा। और बूढ़े बाबा ते डॉक्टर कोई इस तरह कहने लगा। देख, गोली नाकाम भई, फिर इंजेक्शन मैंने लगाया। यही बात है साहूकार शर्मा जी। अब मैं क्या कह रहा हूँ संजय भैया, अरे आखिन ते तोए दीखे नाए। अरे आखिन ते तोए दीखे नाए, आखिन ते तोए दीखे नाए। भाई, मैं शर्मा जी से नहीं कुछ कहूंगा, मैं तो होती भैया ते कहूंगा बराबर के। भाई, शर्मा जी से मैं कुछ नहीं कहूंगा। देख, अरे आखिन ते तोए दीखत नाए, तैने चश्मा नाए लगायो। अरे आखिन ते तोए दीखत नाए, तैने चश्मा नाए लगायो। और जैसे ताली बजा रहे का इन्हें लाइन अच्छी लग जाए तो ताली चाहूंगा भैया, क्योंकि गाने वाले के लिए तालियों का आशीर्वाद होता है। अरे आखिन ते तोए दीखत नाए, देख। अरे आखिन ते तोए दीखत नाए, तैने चश्मा नाए लगायो। और इंजेक्शन की कह रहे, इंजेक्शन की मैं कहूंगा, कोई बात गलत ना कहूंगा जिनते। अरे आखिन ते तोए दीखत नाए, तैने चश्मा नाए लगायो। देख, लगनो आगे बारी में। होती भैया, अरे आगे आखिन ते तोए दीखत नाए, तैने चश्मा नाए लगायो। अरे आखिन ते तोए दीखत नाए, आखिन ते तोए दीखत नाए, तैने चश्मा नाए लगायो। देख, लगनो आगे बारी में। फिर कहाँ लगाए लो? मैं बताऊंगा भैया। आगे बारी में। लगनो आगे बारी में, फिर पीछे ते तैने घुसा। क्या बात है? आगे बारी में। दोस्तों, जिस उपलक्ष्य में ये कार्यक्रम हो रहा है, हाथ जोड़ करके, पैर छू करके निवेदन करूंगा और प्रधान जी से कहूंगा, यहां करके बैठ जाएं प्रधान जी। और बजाएंगे मास्टर धुन, एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है।